भाई लोग हमारा गांव में सूर्य भगवान के मूर्ति रखाला सिरिसिया पूर्व पट्टी में। और आज रहेला भसावन, सब आदमी इकट्ठा भई रहेला। दिक्कत थोड़ा सा ये हो जाला कि बारिश आज भसावन के दिन, विसर्जन के दिन पूरा बहुत तेज हो जाला। सबसे ज़्यादा दिक्कत होला कमेटी के लोग के, कुंदन चढ़ैला, गोलू चढ़ैला, बाकी जे कमेटी में बा सब कोई रहेला। मूर्ति की चमकी ऊपर से उड़ावे के पड़ला, बारिश पूरा तेज हो जाला और सगरी पंडाल से पानी गिरे लगेला। सगरी गांव में मूर्ति घुमावे के रहेला, लेकिन इतना ना बारिश हो जाला कि घुमावे में पाकी कीची हो जाला, बहुत ज़्यादा दिक्कत हो जाला। लेकिन गांव में थोड़ा बहुत घुमावल जाला, लेकिन ट्रैक्टर फंसे लगेला। फैन से ऊपर जितना मूर्ति रहे चमकी पहनावल जाला, सब कोई इकट्ठा होके जाला। ट्रैक्टर फंस जाला तो कुंदन चा थोड़ा सा एने ओने करके निकलवाई ला कैसा हूँ। ओकरा बाद हमनी के गाँव में नाचत नाचत चौपीला सो देखी थोड़ा सा गाँव के नजारा। सब आदमी इकट्ठा होकर नाचेला, मस्ती मजाक होला और धीरे धीरे हमके करत सुजय चा के लड़का बानी नागिन डांस, पगली डांस करे लगेला जवान। ओकरा बाद हमनी के धीरे धीरे करत चहु चला सब घाट पर, लेकिन लड़कन के मन रहेला कि अभी नाचे के बाद फैन डीजे रुकेला। फैन हमनी के सब कोई टोटल जितना जवान बाहन से सब नाचेलन सो और करत हमनी के चौक जाइला सो गंगा जी चौकीला सो। फैन लड़कन के मन रहेला थोड़ा सा डांस करे के, तब फैन होला डांस उन्हीं भी करेला, बहुत मजा आवेला। जो भी होइल बहुत मजा आई और करत हमनी के चौक जाइला सा घाट पर कुंदन चा पूजा कइले रहिला, कलसा उठा लीला और बाकी जे कमेटी के लोग बा सब लड़का मूर्ति एक उठा के और पानी में ले जाके विसर्जन करेला लोग। बड़ा मजा आवेला, लेकिन थोड़ा सा मन छोट हो जाला बारिश के वजह से। पूरा गांव में मूर्ति ना घूम पावेला